सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत चीन सीमा पर उड़ान भर रहल हे लड़ाकू विमान आउ भारतीय हेलीकॉप्टर। चीन पड़ रहल धीरे धीरे अकेले। अमेरिका, जापान, ऑस्ट्रेलिया, फ्रांस जैसन देश दे रहलन हे भारत के समर्थन। अमेरिका में गुंजल बॉयकॉट चीन के नारा। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 6,72,637 तक पहुंच गया। अब ले 19,279 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 4,08,625 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 11,460 तक पहुंच गया है। अब ले 85 आदमी के मौत होलक है त 8,488 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार विधान परिषद के कार्यकारी सभापति अवधेश नारायण सिंह कोरोना पॉजिटिव पावल गए है। उनकरा चलते मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष के भी कोरोना जांच होए। बाकी जांच में मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष नेगेटिव पावल गए है। इस्कॉन प्रमुख गुरु भक्ति चारू स्वामी के कोरोना से अमेरिका के फ्लोरिडा में हो गया मौत। कोरोना के चलते कोणार्क के सूर्य मंदिर अभी न खोलल जाए। दिल्ली विश्वविद्यालय में पिछलका साल सीट बढ़ावल गेल हल, बाकी ई बच्छर अप्लाई कम होलक है। अमरनाथ के दर्शन अब लोग घर बैठल ऑनलाइन करता। 7 अगस्त के बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन वर्चुअल रैली। 68 विमान से अब ले 9,534 विदेशी प्रवासी मजदूर के बिहार लावल गए। कानपुर के हिस्ट्री चार्जशीटर विकास दुबे के खिलाफ दिल्ली पुलिस कार्रवाई शुरू कर देला। उनका घर पूरा तरह से ढहा देवल गए। घर में कैकन गो लग्जरी गाड़ी है जकरा तोड़ फोड़ देवल गए। बाकी अभी तक विकास दुबे पकड़ से बाहर है। अपन राज्य बिहार में ठनका गिरे से कल फिर 2 दर्जन से बेसी आदमी के मौत हो गया। उत्तर प्रदेश में भी ठनका गिरे से 2 दर्जन से बेसी आदमी के मौत के खबर है। जम्मू कश्मीर में हिजाबुल के 2 गो आतंकी ढेर कर दल गए, बाकी एगो सेना के जवान भी शहीद हो गए। पूरा दुनिया में कोरोना मरीज के संख्या 1,12,84,997 तक पहुंच गया। अगले दुनिया भर में कोरोना से 5,30,946 आदमी के जहां मौत हो लगे, वहीं 63,98,410 आदमी कोरोना से पीड़ित भी हथन। कोरोना से अफगानी राष्ट्रपति के विशेष राजदूत यूसुफ गंजफर के मौत हो गया। नेपाली प्रधानमंत्री ओली इस्तीफा देवे से इनकार कर गया। कोरोना के बाद चीन के कैकन शहर में बाढ़ के कहर जारी है। नो मैंस लैंड में नेपाली सभे लगा रहलन है बाढ़। अमेरिका स्थित 9/11 मेमोरियल खोल देवल गेल है। शेरघाटी के पहला विधायक आओ गया जी के गांधी के नाम से जाने जाए वाला जगलाल महतो के 116वीं जयंती धूमधाम से मनावल गया। गया जी में कोरोना मरीज मिले से मचल हड़कंप। पीर मंसूर से नई गोदाम तक मुख्य मार्ग सील कर देवल गया। गया जी में मास्क न लगावे वालन 322 लोग से वसूलल गए जुर्माना। और अब कुछ खेल के समाचार। जयपुर में बनावल जाए दुनिया के तीसरा सबसे बड़का क्रिकेट स्टेडियम। एशियाई हॉकी महासंघ के ऑनलाइन कार्यशाला शुरू। लॉकडाउन के बाद फार्मूला वन आज शुरू होए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार समेत 7 राज्य में पानी तेज बरस सका है। मुंबई में पानी से लोग परेशान हैं। अभी मानसून जारी रहा और चली चली अपने सरे से निकला। जब ले कोरोना के दवाई न निकले, मुंह पर मास्क जरूर लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर साबुन से दिन में कैकन बार हाथ धोते। जानकारी है कोरोना के बचाव है। और चली चली आपके सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम।